घणा दिन हुआ, बात दीकरी ई माथे पड़ी पण याद नी आवे। आज बैठे बैठे ने वो याद आई, मैं को आज हूँ थाने कराऊं। गेमरो देहड़ो जिको बे हगा भाई, काका ही भाई जिको, एके दादे रे परिवार। बैगन। इयों रो खेत जिको कोठे कोठे, अथोनली पाट गेमरे री न उगोनली जिको अपने देहड़े री। एके रे बाजरी बायोड़ी देहड़े रे न ई रे बायोड़ा मूंग। इयों बिचा धोरो जिको, धोरे माथे अड़क जिको बेल उगी, केनी चीबड़ी री। हागे बरहाळे रे दिन था, चीबड़ी री बेल उगी। बेल दीकरी बी बधेन, गेमरे आली पाट में जाइन चीबड़ी लागी न चीबड़ी बी उली। चीबड़ी उली ने एक दिन इयों आपस में इयों ब्यां री मीट पड़ी। देहड़ो कहे के ना ना चीबड़ी मोंजी है ने गेमरो कहे चीबड़ी मोंजी। हमें इयों रे बिचारे को विरोध पड़ियो जिको। ओ पेरिया में कुआड़े लायो, एक लायो धारिया न बीचा, हम आपस रे महीना लोई जोण हुआ आपा। हेलो। हागेड़ो गमवाण मच्यो, थे मनो कन मो एड़ी लड़ाई जिको, कोतरे आली लड़ाई, ओ एड़ी को हते। हमें आपस में हागेड़ी कड़ाई पड़ी बी जिको। मनख आया बीजो दिन पचा दिया आया, नमूने नमूने गांव रा कोई मनख आया मोटा मोटा, कहे में दीकरो न्याय नी हुए। होले होले करतो दीकरो ए मामलो गयो दिल्ली हाई कोर्ट। ओ जाए बापड़ी हरकार पूरी हारे झुके बीती रही वकील, बीजा जज हैंग हारे आप दीकरो फैसलो हुए ही नी। तरातर के चीपड़ी कोर्ट केस के तारीख खिगाई के 37 तारीख करी। अरे बस भाई। एक दिन मने ठा पड़ी के इयों बे भाई बिचा के कड़े पड़ी। घर, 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 अरे घर, घर। तो फेल मने को कही। चलो। अब हूँ गयो थन। मैं चीबड़ी हूँगी, मने ठा पड़ी री, मैं कही चीबड़ी केरी है। अरे मैं कही चीबड़ी माले री है, तो कोकर? मैं कही ये बीज माले रे खेत रो है। तो के माले रे खेत है तो 4 कोस आगो है। हेलो। मैं कही घोड़े आए तो। मैं कहा 3 बरस हुआ जदे मैं कही पपिये, जोगोणी और पपियो जिको वीर घोनी थी, वीर भोंगी थी माले। तो कहा, तो क्यों भोंगी? मैं को चीबड़े खाते थे, बेलो खाते थे। वो हागे वी माले रे खेत री। बैगन। ए बीज है, घोनी खाए, थोड़ धोरे माथे फिंगने करे, तो वो हागे हागे बेल उगी है। मैं की चीबड़ी वीरी है। पीछे बापड़ा जाए माले ने चीबड़ी दीनी नी, न्याय करियो। जिको मैं जणो कोई न्याय करूं, मनख को तो हूँ थाने को। मनख हारे झुके पीछे रह दी, न्याय को पछाड़ जाए, मैं करी न्याय।